जय माँ सरस्वती। तो दोस्तों, सबको के मोर दिगे से सरस्वती पूजा के हार्दिक शुभकामनाएं जनाही। और एटा हमनी के गांव के एलपी स्कूल टा लागे और ए स्कूल टा में मैं क्लास 1 से 5 तक पढ़ली। और एखन आसे ही सरस्वती माँ के दर्शन करे और छुआ गिला भी दर्शन करे है और मैं भी दर्शन करली। और दर्शन करके रील्स एक बनाई, भल लगले सब like comment share कर देवे और फॉलो करे ना भुलावे। और देखिए ना, हमनी के गांव के छुआ गिला खाया है खिचड़ी। और हमनी एखन যাব অলপ बेलेग দিয়ে घुरे गले। हमनी के बागान के তোর বুড়া মাধব মন্দির একটা है ना, तो मंदिर दिखे आई गई घुरे गले। और हैया देखी ना, सरस्वती पूजा के नाम से कौन कौन दिखे आसे है, छोड़ा गिला छोड़ी गिला घुरे गले। এটাই লাগে हमनी के बागान के बुढ़ा माधव मंदिर के रास्ताটা। আর এই রাস্তা আগে से बहुत बढ़िया হয়ে গেলে একটুখানি দেখি না, এই গাছগুলার কারণে আরো ভাল লাগে রাস্তাটা দেখলে। তো ভিডিওটা শুরু से लास्ट तक देखবা আর ভাল লাগলে সে like comment share আর ফলো করে না ভুলাবা। আর মোর इंस्टाग्राम में देखी तो मोर इंस्टाग्राम के आईडीटा फॉलो करे ना भुलावे। और यूट्यूब में देखी तो यूट्यूब में भी मोर चैनलटा सब्सक्राइब करके बेल आइकनटा ऑल में प्रेस कर देवे।